বধির পরাগে শিষ্য ঘিতন শুনগে শিষ্য ধন হরে গুরু শোকতান হরে হেমন্ত গুরু পড়ন্দে দ্বন্দ্বে নর্ক ঘোরে পিতা মাতা বালকঙ্কু শিখান্তে সাদরে সেই তোর ধর্ম বাবু পেট জনে ভরে সর্বে বিচারন্তি ব্রহ্মজ্ঞানী আম্ভে ধর্মে কিবা প্রয়োজন করাক পাইকে গুরু বিপ্র হত্যা লোভে করন্তি জ্ঞান শূদ্র তর্ক করে ব্রাহ্মণকে কহে তো তহু কি মহিমা ব্রহ্ম জানিলে না ব্রাহ্মণ হুয়ন্তে বলি সে ভুলায়ে পর স্ত্রী লম্বন যে হুকপটি চতুর মোহ দ্রোহ মমতা জড়িত ধূর্তবর তাকে কহন্তে অদ্বৈত বক্তা সুজান কলির চরিত্র যে শুনো খবরান নিজে ভ্রষ্ট ভোগী প্রাণী পর বিগাড়ে বেদ মানে যে হুতারে টানে বন্ধ গাড়ে বেদ শাস্ত্র পরে তর্ক করে খড় নর করবে করবে নর্ক ভোগ কর কি পামর তেরি কুম্ভার চন্ডাল কাদি নজাতি দেখন্তি যে কানে নষ্ট ভোগেলা সম্পত্তি কিংবা পত্নী গলা মরি নদী সে গোপায় মুন্ডলন্ডা করি হন্তি সন্ন্যাসী ভয় ব্রাহ্মণ ঠারু ঘেনন্তি পূজা গো যাচিতে উভয় লোক ঘরান্তে কাপনার হাতে ব্রাহ্মণ কাম নিরত হল ভিনী নিরক্ষর বৃষণী কন্যার পতি হন্তি দুরাচার শূদ্র করে জপ তপ ব্রত দান ধ্যান যোগাসনে বসি পড়ে পুরাণ ভজন নিজ ইচ্ছা মতে সর্বে করন্তে আচার কি বন্যবি করি কাল বনিতে ব্যবহার বন্য শঙ্কর দৌড় করি কারি ব্যাপিলে সমগ্র ধরা মর্যাদার জ্ঞান সকল হৃদয় একাবেলে গলা পরা সকলে করন্তি পাপ আচরণ ভয় ভীতিতে যে দূরে ভয় রোগ শোক অকাল বিয়োগ সকল ধরণী ভরে মোহ বসে বেদ ভক্তি জ্ঞান বাট বিবেক ছাড়ি চলন্তি নিজ নিজ মতে সুবিধা পদ্ধতি ভাবি সর্বে আচরন্তি বৈরাগী বহুত ধনে সজাগে মন্দির বিষୟରେ মাতি ভুলে বৈরাগ্য ব্যবহার বৈরাগী ভুয়গী ধনী গৃহীটি দরিদ্র কে কে কহিবি কলি লক্ষণ সমুদ্র ঘরু তরন্তি কুলিনা পতিব্রতা নারী কুলটা কুচুর পরিজ্ঞানন্তি আদরি রমণীর চন্দ্র মুখ দেখিবার যায় সুত নিজ পিতা মাতা মানি চড়ু থাকে শ্বশুর মন্দিরে যেবে মন যায় লাগি শত্রু পালটন্তি ঘর কুটুম্ব ভাগি এ হচ্ছে কলির লক্ষণ ভূষণ কাহাକୁ କହୁଛି ମୁଁ ଯେନ୍ କଲି ଯୁଗରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲି ସେ କଲି ଯୁଗ ଏନ୍ତା ଥିଲା ଏନ୍ତା କଲି କେତେଟା ହେବା ତାର ହିସାବ ନାହିଁ ଏ କଲି ଯୁଗର ଲକ୍ଷଣ କାଣା ବଡ଼ ଲୋକ କିଏ ହେଲେ ମାନନ୍ ଭଲ କଥା କିଏ ହେଲେ ଶୁଣ নিজ নিজর আচার মধ্যে নিজ নিজর সুবিধা মধ্যে নিজে চলে সুবিধা মধ্যে বেলা কেনতা আমকু যেটা ভাল লাগলা সেটাকে আমি পাস বলবা আর আমি যদি রড়ি পারলা গোটে সভা মধ্যে আমি হচ্ছে গুণী জ্ঞানী অন্যায়কে যদি সমর্থন করে পারলা পাঁচ লোককে গদেই
गोटे सभाटे चली सेने न्याय विचार चली किंतु गोटे बलवान लोकटे आम मेढ़ा धरिक बढ़े मेढ़ा और मोर कथा जो नहीं मानव पिटमी सबको बलवान और दुई चार मेढ़ा पिटी देवा आरो दिन सेतार कथा सबे मानबे से गाँव सरपंच हो गाँव मुखिया हो आर काना अच्छे कली जुगे मिछ कथा माने जे प्रचार करि पारबा थट्टा तामसा करी खेचड़िया करी इहादे ब्याह शासन जने बसले आसिक प्रवचन कहले सीता के तुम जनकर झी जन बोलुच जनकर झी सीता नहीं अरे आमर गाँव से पांडवर झी मन ने पुराण अच्छे और से पांडवर झी किए कहला तुमको सीता जनकर झी पुराण ने आसीगला से पुराण में लिखा भी है पांडवर झी आज्ञा ठीक हो बहुत ज्ञान अच्छे आज्ञा इटा के मान प्रश्न पचराबार समस्त मूड थी गोटे नाट्य है डरटे है कीर्तनटे है कि प्रवचन है कि पारायण प्रश्न पचराबारटा से आज्ञा जानी थी समझी से जिन आज्ञा कागज गोटे लिखिक देदेवे 50 टका देदेवे डर चली भगवान नाही किए काटी क्या दरकार है आम जानवर भगवान नाही किए काटी देला जानला काना हम किसी ने आम किसी काम आने लगे काल के गोटे पचराले कही पार्बा कि महाप्रभु नाही राधा काटले कि यशोदा काटले कि लक्ष्मी काटले कि पार्वती काटले इटा तो कथा सीतांकर मोदी केते मसा थिला आज्ञा जान देले कोई कर्तव्य किछि आवश्यक नै न हमर जानबा तर्क पाषाण्ड शास्त्र जेते अभ्यास न करिवछ आमे समस्ते नाट करू जानी छु जे आमे सीता जनकंकर झी बाकी लोग रावणर झी बोलुन देवता मानकर झी बोलुन सदा तत्व से जिनिस के हमर व्यवहार करबार में आमे जहां देखु छु जहां सुनी छु जहां जानी छु सेटा है ने से कहि देले आज्ञा बहुत ज्ञान हो ज्ञान किसी ने बहुत बहुत लिखा है नाना मुनिंगर नाम तो कली जुगे किंतु इटा हबा तर्क पाषाण्ड शास्त्र जेते अभ्यास न करिवो चित्ते जन लिखा है जे अभ्यास करूथिवो चित्ते हबा तर्क बहुत चाली तर्क समाज कली जुगरे तर्क चाल जेते बेले गोटे माता गोटे पिता माता गोटे छुआ लालन पालन करूछन गोटे माटे तार गर्भरे 10 मास 10 दिन धरि गोटे छुआ के रखुछे एवं जन्म दउछे कहा के गोटे बाल्टी ने पैन धरे दो 2 लीटर पैन थी 10 मास तक धरवा के लेकिन तो गोटे मार हृदय एते कोमल से निजर पुत्र के 10 मास 10 दिन गर्भे धरी करी फेर लालन पालन करी बढ़ावा केभे किछि नै करी जेते लात मारो जेते विधिता करो किंतु रमणीर चंद्रमुख देखिबार जागे सुतनीय पिता माता मानी चलु थाए ससुर मंदिरे जीवे मन जागे लागी शत्रु पालटंती घर कुटुंब भागी जेते बेले ताल लागी गोटे आनी देमा बाबू तुम घर लेके रहबो जेते बेलवा सेते बेले यार पिता माता के छुआटा नहीं माने ससुर घर बड़ हे जेबा ताल इडा हो जे कलिर लक्षण